চিনু করে আইয়া বাবা এ গায়ে একটু করে ভাই ভিডিও হবে কিটা টিকা তো জান মোর কোই পাই নি ওয়া দুয়াত দুয়াত তো জালো বিশে না আলো বাবা আমাদের জুনি খাইছে ভাইয়া আপন মানে হবে ধরে উঠছে কাই কাছে মু কাম কোন কই যাই মু গে কাই কাছে মু কাম কোন সব কথা আপন ভলে ভাବରେ কইবে তা পূর্বରୁ আগে প্রণাম কামটা ছাড়ি দিয়ে দেখি কিছু অংশ ঝিয়াইতে ভাই মানুষ तुमको मो तरफरु टिके नही के प्रणाम आ किछन छरे ऊंचा नमस्ते नडिया को छपुल रे मां माने तुमको मो तरफरु आ टिके तोली के प्रणाम ए भाई आसर बसी थेबा मो मां माने तुमको मो तरफरु सष्टांग प्रणाम पाछे মনরে বড় বড় ভক্তি আছে জন জনকে জুয়ারে খালি যে কিন্তু সময় পেলে রাখি পাই কিন্তু জুয়ার বাজার তারপরে বড় আজি কে ফুরসত পাই যাই ভজনতে বলিবি তারপরে মো পরিচয় প্রদান করি তারপর পর আপন মানে হাত ধরে পকাইতো বুড়াকে ফাড়ি দিতো আনছে কি কোনটা সরকু চিরিকি ধুয়াই গেল তা মুড়ে কুটা কেটে পকাবে কি হচ্ছে বলছে কুটা কাটলে টানিয়া কুটা কেটে মু ভাবছি সে ওডিয়া গুড়ি খেছে রাইট না মারি রে না জানি এ ভাই এ বাবা জি বেটা কুটা করে ডালা গেলিয়ে দে এই পিটিয়ে মিনা না আতে ঘাট করি কুকুলি মতে খালি এই ব্লক করে ছেড়ে নাই যে কথা মানে নয় বড় আতে ঘাট করে কুকুলি নাই আতে করে বাবা ভাই মানে মা মানে আজকে কি চিনি খেয়ে যা ভোজন দেব বলি আপনি মানে খুশি তার সঙ্গে সঙ্গে মুভি খুশি स्वागिनी माती की निकाय की बेटा को बुआला मित्र बोलावे मोठे गायचे तो बनिया ना हो देखिए इधर नहीं देखिए भक्ति ने आई है हड्डी पका देखिए आओ धरने दिए ये तो पांच कांगे चला को बुझी और थारा को कोई बुझे ना आओ देखिए एक रेडियो वाले मानो हाथ जुड़े लगाओ यधिको जीवन दो यधिको जीवन दो ये सही यधिको जीवन दो ये सही जरा भक्ति बोल भजन के आखिरे पानी चले शिव मां बड़ा भक्ति के ठाकुर मो बहुत प्रार्थना करे ये सजीवन वाले ये सजीवन वाले माल किछि नहीं जरा सनो सारी दिए नहीं बालो ना आओ बालो कोई ना तो गाय काम करने क्या कर लीजिए तू और
गोरे घाटे और छोरे मागे तो बाळो भाई तू बस बेटा तू ना कोई बन बाळो को कितने सुंदर कितना मारी थी लाचे तो बाळो बस देला जास्त जास्त ನನ್ನ ಕೈದಿ ಗಾಯಿ ಹೇ ಸಜೀವನವಾದೆ ಹೇ ಸಜೀವನವಾದೆ malo chichi nahi sano sano sai diye nahi ye जीवन मत सिखी sano sano sai diye nahi जीवन मत सिखी तेरो सातो सिखी नाही ये मोरी कोई माउसी नथी ससे मोची कुथा स्त्री मोरी कोई साली धीरे धीरे कदी वो छुआ कदिना জীবন তো সিহি তার সত্য ছাড়ি দিয়ে নাহি भैया यही धर्म परिचय दउछि आपण माने मन भ्राण देई सुनि नंदु मु के काई आछिछि मु काम कोन प्रकृତରେ ମୋ ମା ବାପାଙ୍କୁ ଭଲ ଭାବରେ କହିବି ମନ ପ୍ରାଣ ଦେଇ ଶୁଣି अच्छा ये चंदो सौदा ये मोरो नामो चंदो सौदा मोरो नामो भाबीरो देखी पड़ी सीढ़ी हिदरी बेटी छकीरे बगी में मुके ते बड़ बड़ वाले ये देखी पड़ी सीढ़ी हिदरी ये बदले बदलो मोरो नामो भाबीरो चंदो सौदा मोरो नामो भाबीरो ছাগলে ভাঙ্গি হিদরি মুকে তোমার সবিতে মানবে বেটি সব ভাঙ্গি বকিবে সেই ছাগলে ভাঙ্গি হিদরি যে সরু সরু গোলা মোরো নাম ভাবিরো চাঁদ সতা করে দেখে মোরো নাম ভাবিরো देखी सर्टिफिकेट फटी में ये मामूल से बोरिए लागी मुके तोरी सगी के माने बेटी पिटई फटी डरी ये जी पिटई फटी डरी ये कुकुड़ा रोटी मोरो ना हो खाती
শিকড়ি সিদাবি নালি ডুবড়ি বন্ধা বলো না খাবি না সঙ্গ সুন্দর করে বলো না খাবি না ଆଜ୍ଞା ଆପଣମାନଙ୍କୁ ସିନା ମୋ ପରିଚୟ ଦେଲି ହେଲେ ମଣିମାଙ୍କ ଆଦର୍ଶ ସାରା ସିଂହରେ ଟିକିବାକୁ ହବ ଆପଣମାନେ କହିଲେ ମୁଁ କୋରେ କାଟିକି ପାରିବି ବିଶ୍ୱାସ କରିନି ଆଜ୍ଞା ଗୋରୁ ପରି ଖାଉଛି ଗୋଟା ପରି ହୁକୁଛି କାମରେ କିଛି ନା ଆମର ପୁଷ୍ପାଣ୍ଡୁଟି ଦେଖିବେ ମୋ ଗେଡୁଟା କି ଦେଖିବେ ଇଏ ଗେଡୁରେ ଅଙ୍ଗନବାଡ଼ିରେ ପାଠ ପଢ଼ା ମଣିଷ ହେଲାଣି ମୁଁ ତମ ସଙ୍ଗୀଟା କରିଏ ଧାନ କାଟା ହଉଛି ଦୁଇଟା ପକିଏ ପଳେଇ ଆସ